प्रभू श्रीरामाच्या मंदिराचं त्या ठिकाणी उद्घाटन करतोय आणि मूर्तीची प्रतिष्ठापना करतोय अशा वेळी देशभरातले मंदिर हे स्वच्छ असले पाहिजेत आणि म्हणून आमच्या मुंबईची जिला आम्ही आराध्य दैवत म्हणून अशा मुंबादेवीमध्ये आम्ही सगळे आलो होतो आणि प्रतिकात्मक रूपाने आम्ही या ठिकाणी स्वच्छता केली आहे राज्यातल्या वेगवेगळ्या मंदिरांमध्ये सगळीकडे स्वच्छता चाललेली आहे आणि खरोखर या ठिकाणी स्वच्छता करत असताना एक वेगळा आनंद एक वेगळी अनुभूती ही देखील आज आम्हाला प्राप्त झाली म्हणजे केवळ हे स्वच्छता अभियान नाही आहे तर यातनं मनाला देखील चांगलं वाटतं आणि शेवटी ज्या श्रद्धेने आपण ईश्वराच्या चरणी जातो तिथे जर स्वच्छता असली सर सर, तो ती श्रद्धा निश्चित वृद्धिंगत होते हमारे प्रधानमंत्री आदरणीय मोदी जी ने सभी को ये आह्वान किया कि अयोध्या में प्रभु श्री राम जी का मंदिर तैयार हो रहा है वहाँ मूर्ति की प्रतिष्ठापना हो रही है ऐसे समय देश भर के मंदिरों में सफाई होनी चाहिए और उसी के चलते हम लोगों ने भी हमारे मुंबा देवी में जो हमारे मुंबई की आराध्य देवी है वहाँ जाकर हम लोगों ने सफाई की है और मैं ऐसा मानता हूँ कि ये बहुत ही अच्छा कार्यक्रम दिया है सभी को अपने श्रद्धा स्थलों पर जाकर आप चाहे किसी भी धर्म के हो आपको अपने श्रद्धा स्थानों पर जाकर सफाई करने का ये जो मंत्र है ये बहुत अच्छा है क्योंकि जहाँ श्रद्धा से जाते हैं वहाँ पर अगर सफाई हो तो हमारी श्रद्धा भी बढती है और साथ-साथ एक नई अनुभूति भी हमको होती है. साबी पासून राम मंदिर हे 4 किलोमीटर वरती बांधले आरोप संजय राऊत यांनी केलेला आहे कसे पाहताय? तसा आहे. ज्यांचं या आंदोलनात काही कंट्रीब्यूशन नाही असे लोक अशा प्रकारचे आरोप करून स्वतःचा हस करून घेतात आणि कोट्यावधी हिंदूंचा अपमान करतात. आता तरी उबाठा ने अशा प्रकार हिंदुओं का अपमान करना उबाटा से ने बंद करा कि पहली बात तो मैंने जिंदगी में ये फलसा मेरा है कि मूर्खों को मैं जवाब नहीं देता लेकिन मैं इतना जरूर कहूंगा कि इस प्रकार से हिंदुओं का अपमान करना छोड़ दीजिए आपका राम जन्मभूमि के आंदोलन में कोई कंट्रीब्यूशन नहीं कोई कंट्रीब्यूशन नहीं यार और अब इस प्रकार से बातें करके करोड़ों हिंदुओं की आस्था को ठेस पहुंचाने का काम ये जो उद्धव ठाकरे जी की सेना कर रही है तो बहुत गलत है